आकाशवाणी जम्मू ऐ, बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जम्मू यूनिवर्सिटी दी यूनिवर्सिटी काउंसल दी 87मीं बैठक दी प्रधानता कीती। सिन्हा होरें जतनें दा मूल्यांकन करने ते यूनिवर्सिटी चा पास होइयै निकलने आह्लें गी इन्ना सक्षम बनाने लेई आखेआ ऐ जे उंदे सामनै रोजगार दे सुद्दे विकल्प मौजूद रौह्न। सलाहकार राजीव राय भटनागर होरें जम्मू कश्मीर च जल जीवन मिशन तैह्त जारी कम्में च हासल प्रगति दा जायजा लैता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल अंडमान ते निकोबार दे 21 बेनाम टापुएं दे नांऽ परमवीर चक्र विजेताएं दे नाएं उप्पर रखङन। ते रक्षामंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ ऐ जे सरकार राष्ट्र गी नमीं उब्भरा करदी चुनौतियें कन्नै निब्बड़ने जोग बनाने आस्तै सब्बै जतन करा करदी ऐ। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल राजभवन जम्मू च जम्मू यूनिवर्सिटी दी यूनिवर्सिटी काउंसल दी 87मीं बैठक दी अध्यक्षता कीती, जेह्दे च यूनिवर्सिटी दे पूरे पराते कम्मकाज च आंदे जाने आह्ले बदलावें ते सुधारें सरबंधी एजेंडा सूची पर तफसीली सोच विचार कीता गेआ। यूनिवर्सिटी दे वाइस चांसलर प्रोफेसर उमेश राय होरें बैठका च यूनिवर्सिटी दे भविक्ख दे लक्ष्यें सरबंधी विजन डाक्यूमेंट पेश कीता, जेह्दे पर एलजी होरें आखेआ जे विजन डाक्यूमेंट यूनिवर्सिटी दे म्यार, मुल्लें ते भविक्ख दिएं योजनाएं ते लक्ष्यें गी दर्शांदा ऐ, जेह्ड़ा यूनिवर्सिटी गी नमिएं बुलंदिएं तगर लेई जाने ते शानदार शैक्षणिक लक्ष्यें गी हासल करने च मता कारी दा साबत होग। एलजी होरें जतनें दे नतीजें दा मूल्यांकन करने ते इस यूनिवर्सिटी चा पास होइयै निकलने आह्लें गी इन्ना सक्षम बनाने दी जरूरता पर जोर दित्ता तां जे उंदे सामने कम्म रोजगार दे सुद्दे विकल्प मजूद होन। एलजी सिन्हा, जेह्ड़े यूनिवर्सिटी दे चांसलर बी हैन, होरें राश्ट्री शिक्षा नीति 2020 गी लागू करने गितै यूनिवर्सिटी आसेआ कीते गेदे हीलें दा बी जायजा लैता। उनें जी20 दे कार्यक्रमें गी जम्मू कश्मीर च आयोजित कराने च यूनिवर्सिटियें ते होरनें तालीमी इदारें दा सैह्योग मंगेआ। उनें जी20 सम्मेलन बारै सेमिनार ते परिचर्चा करोआने लेई बी आखेआ। उपराज्यपाल हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें कल इक लम्मी बैठक दी अध्यक्षता करदे होई पूरे जम्मू कश्मीर च जल जीवन मिशन दे तैह्त चला करदे कम्में दी प्रगति दा जायजा लैता। बैठका गी संबोधित करदे होई उनें अफसरें गी किश जिलें च कम्मै दी रफ्तार गी तेज करने लेई आखेआ। उनें दौनें चीफ इंजीनियरें गी एह् दिशा निर्देश दित्ते जे ओह् अपने-अपने विभाग दे कम्में गी आपूं चेचे तौरा पर दिक्खन ते कम्मै दी रफ्तार बी तेज करन तां जे कम्मै गी मित्थे गेदे समें दे अंदर-अंदर पूरा कीता जाई सकै। सलाहकार भटनागर होरें अफसरें गी आखेआ जे जल जीवन मिशन केंद्र सरकार ते केंद्र शासित प्रदेश दी मुक्ख प्राथमिकता ऐ ते इस परियोजना दे तैह्त कीते जा'रदे कम्में च ढिल्ल-मट्ठ बर्दाश्त नेईं कीती जाग। सलाहकार होरें चीफ इंजीनियरें ते अफसरें गी आखेआ जे ओह् इस कम्मै गी प्राथमिकता दिंदे होई तोढ़ चाढ़न तां जे साफ ते सुद्धी मात्रा च पीने आह्ला पानी जम्मू कश्मीर दे लोकें गी मिली सकै। उनें केंद्र सरकार आसेआ कीते गेदे सोआलें दा समें उप्पर जवाब देने लेई बी आखेआ। उनें जल जीवन मिशन दे बचे दे कम्में दा टैंडर कड्ढने लेई बी आखेआ तां जे एह् परियोजना जून म्हीने दे खीरै तोड़ी खत्म होई सकै। प्रधानमंत्री रोजगार सृजन कार्यक्रम तैह्त प्रदेश सतह दी नमैश दा उद्घाटन कल north zone khadi village industries commission दे मैंबर नागेंद्र रघुवंशी होरें जम्मू हाट च कीता। जम्मू कश्मीर ते होरनें केईं राज्यें दे कारीगिरें ते दस्तकारें अपने कम्मै दे स्टाल इत्थें लाइयै प्रदर्शित कीते। उद्घाटन मगरा इक निक्की फिल्म दे तौरा पर पीएमईजीपी दी सफलता दी क्हानी ते एह्दे फायदे दस्से गे। इस स्कीम दे तैह्त लाभार्थी अपने बपार गी बधाने आस्तै 35% तगर दी सब्सिडी दा फायदा ठुआई सकदे न। लोकें ते कारीगिरें दी किट्ठ गी संबोधित करदे होई मुक्ख परौह्ने होरें आखेआ जे सरकार सांस्कृतिक कला ते बपार गी सौखा बनाने लेई कारीगिरें गी रोजगार दा मौका ते माली मदाद ते बजार बी उपलब्ध करोआ करदी ऐ। जंगलात ते पर्यावरण दे कमिशनर सैक्रेटरी संजीव वर्मा होरें कल सांबा जंगलात डिवीजन दे परमंडल इलाके च इक बायोडायवर्सिटी पार्क दा उद्घाटन कीता। जैविक बन्न सबन्नता दे संरक्षण लेई 15 हैक्टर च बनाए गेदे इस पार्क च इक तलाऽ, पानी संरक्षण सरबंधी ढांचा, दोआइयें च बरतून आह्ली जड़ी बूटियें दी इक वाटिका, दिक्खने लेई थाह्रां ते होर नेहियां स्हूलतां शामल न। एह्दे अलावा इस पार्क च इक स्मृति वन बी बनाया गेआ ऐ, जित्थें कोई बी अपने प्रियजनें दे चेते च बूह्टा लाई सकदा ऐ। कमिशनर सैक्रेटरी होरें इस बायोडायवर्सिटी पार्क दे होर विकास लेई अगली योजना बारै बी चर्चा कीती, जेह्दे च म्हौल गी बेहतर बनाने, पीने आह्ली थाह्रें दा बवस्था, नजारा दिक्खने लेई थाह्रां बनाना ते होर दुए निर्माण कम्म शामल न। उनें परमंडल च बन नर्सरी दा बी मुआयना कीता ते देसी, दुर्लभ ते घट्ट लब्भने आलिएं जड़ी बूटिएं दे संरक्षण लेई लोकें ताईं इनें जड़ी बूटिएं दी उपलब्धता होई सकै, एह्दा बी जायजा लैता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर डीजीपी ते आईजीपी रैंक दे अफसरें दी त्र'ऊं दिनें दी सालाना कांफ्रेंस च अज्ज बी हिस्सा लैङन। उनें कल बी इस बैठका च हिस्सा लेआ हा। एह् बैठक शुक्रवारें नमीं दिल्ली च शुरू होई ही ते गृहमंत्री अमित शाह होरें इस बैठक दा उद्घाटन कीता हा। तकरीबन 100 जने, जिंदे च राज्यें दे अलावा केंद्र शासित प्रदेशें दे डीजीपी ते सीआरपीएफ ते होर दुए केंद्री बलें दे प्रमुख शामल न, ओह् इस बैठका च हिस्सा लै करदे न। त्र'ऊं दिनें दे इस सम्मेलन दौरान साइबर अपराधें, पुलस दे कम्मै च तकनीकें दे इस्तेमाल, आतंकवाद सरबंधी चुनौतिएं, खब्बे पक्खी अत्तवाद, समर्थ निर्माण, जेलें सरबंधी व्यवस्था च सुधारें ते होरनें बी बक्ख-बक्ख मामलें पर चर्चा कीती जा'रदी ऐ। 2014 थमां गै प्रधानमंत्री होरें पुलसा दे डायरेक्टर जनरलें दी इस कांफ्रेंस च बड़ी दिलचस्पी दस्सी ऐ ते ओह् इस कांफ्रेंस दे सब्भनें बड्डे सत्रें च आपूं हिस्सा लैंदे न। प्रधानमंत्री होर बड़ी ध्रोइयै सब्भनें गल्लें ते विचारें गी सुनने दे कन्नो-कन्नी गैर औपचारिक गल्लबात दा पक्ख बी लैंदे रेह् न, तां जे नमें विचार उभरियै सामने आई सकन। एह् कांफ्रेंस पुलसा दे आला अफसरें गी इक ऐसा साजगार म्हौल ते मौका उपलब्ध करोआंदी ऐ, जेह्दे राएं ओह् सिद्दे प्रधानमंत्री होरें गी म्हत्तवपूर्ण नीतिएं ते अंदरूनी सुरक्षा सरबंधी मुद्दें बारै जानकारी दिंदे न। राजौरी दे डिप्टी कमिशनर विकास कुंडल होरें ढांगरी आतंकी हमले दे प्रभावितें दे परिवार आह्लें कन्नै मलाटी कीती ते उंदे नेड़मे सरबंधियें गी नियुक्ति पत्र दित्ते। इनें नियुक्तियें दी मंजूरी ते घोशणा उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कीती ही। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल सोमवारें पराक्रम दिवस उप्पर वीडियो कांफ्रेंस दे राएं 21 परमवीर चक्र पुरस्कार विजेताएं दे नाएं उप्पर अंडमान ते निकोबार दे 21 सब्भनें शा बड्डे ओकड़े टापुएं दा नामकरण करङन, जिंदा अजें कोई नांऽ नेईं रक्खेआ गेदा ऐ। सरकारै नेताजी सुभाष चंद्र बोस हुंदे जरम ध्याड़े 23 जनवरी गी पराक्रम दिवस घोशत कीते दा ऐ। एह् देसै दी संप्रभुता ते अखंडता दी राक्खी लेई अपना सब किश न्यौछावर करने आह्ले देसै दे दलेर जवानें गी चिरस्थायी श्रद्धांजलि होग। सारें शा बड्डे बेनाम टापू दा नांऽ पैह्ले परमवीर चक्र विजेता दे नांऽ उप्पर रक्खेआ जाग, दूए सारें शा बड्डे टापू दा नांऽ दूए विजेता दे नांऽ उप्पर रक्खेआ जाग ते इस्सै चाल्ली बाकी टापुएं दा नामकरण बी कीता जाग। इनें टापुएं दे नांऽ मेजर सोमनाथ शर्मा, नायक जदुनाथ सिंह, कंपनी हवलदार मेजर पीरू सिंह, लांस नायक एल्बर्ट एक्का, मेजर रामास्वामी परमेश्वरन, कैप्टन विक्रम बत्रा ते लेफ्टिनेंट मनोज कुमार पांडे समेत 21 परमवीर चक्र पुरस्कार विजेताएं दे नांऽ उप्पर रक्खे गे न। इस कार्यक्रम दौरान मोदी होर नेताजी सुभाष चंद्र बोस टापू उप्पर बनाए गेदे इक राश्ट्रीय स्मारक परा बी पर्दा गुआड़ङन, जेह्ड़ा नेताजी सुभाष चंद्र बोस होरें गी समर्पित ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें नौजवानें अग्गे अपील कीती ऐ जे मुल्खै गी नमियें उंचाइयें तगर लेई जाने दे नमें रस्तें दी शनाख्त करन। कल नमीं दिल्ली च एनसीसी दे गणतंत्र दिवस कैंप च कैडेटें गी संबोधित करदे होई मंत्री होरें आखेआ जे मुल्खै दी तरक्की दी बत्त नौजवानें कोला होइयै लंघदी ऐ। उनें एनसीसी कैडेटें गी मुल्खै दिएं सदियें परानियें मुल्लें कदरें ते रिवायतें कन्नै जुड़े दे रौह्ने ते अपनी पसंद दे खेतर च बड़ी नियमता कन्नै कम्म करने दा आह्वान कीता ऐ। रक्षा मंत्री होरें आखेआ जे तेजी कन्नै बदलदे जा'रदे कुल संसारी सुरक्षा आह्ले म्हौल दी पछोकड़ै पेश आई सकने आह्ली चुनौतियें कन्नै निब्बड़ने लेई मुल्खै गी पूरी चाल्ली त्यार करने च सरकार कोई कसर नेईं छोड़ा'रदी। उनें गलाया जे साढ़े थेहारबंद बल मुल्खै गी हर चाल्ली दे खतरे कोला बचाऽ करदे न ते साइंसदान, इंजीनियर, सिविल प्रशासनिक अफसर ते होर दूए लोक उनेंगी हर चाल्ली दा सैह्योग देआ करदे न। उनें आखेआ जे एह् इक टीम आह्ला लेखा किट्ठे रलियै कम्म करने दा गै नतीजा ऐ जे असें अतीत च अपने दुश्मनें गी र्हाइयै केईं जंगां जित्तियां न। मंत्री होरें मेद जाह्र कीती जे एनसीसी कैडेट अपनी मेह्नत, समर्पण भावना ते मुल्लें कदरें दे स्हारे कामयाबियें दिएं नमियें उंचाइयें गी हासल करङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे डिजिटल ढंगै नै पैसे दे लैन देन कन्नै लोकें दा जीवन मता आरामदेह ते सुविधाजनक बनी गेआ ऐ। भारत च डिजिटल भुगतान अपनाने पर इक प्रवासी भारती दे ट्वीट उप्पर अपना परता दिंदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारतीयें टैक्नालोजी दे खेतर च नमियें काडें ते नवाचार आह्ली सोच गी मते जोश ते तेजिया कन्नै अपनाया ऐ, जेह्दे नै आम आदमी गी मती सुविधा होआ करदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इस गल्लै पर खुशी जाह्र कीती ऐ जे उंदी लिखी दी एग्जाम वारियर कताब हून 13 भाशाएं च उपलब्ध ऐ। अपने इक ट्वीट च मोदी होरें एह् जानकारी दिंदे होई इक वीडियो सांझा कीता जे एग्जाम वारियर हिंदी, अंग्रेजी, तमिल, तेलुगु, असमी, उड़िया, बंगाली, पंजाबी ते उर्दू समेत 13 भाशाएं च उपलब्ध ऐ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें जम्मू यूनिवर्सिटी दी यूनिवर्सिटी काउंसल दी 87मीं बैठक दी अध्यक्षता कीती। सिन्हा होरें जतनें दा मूल्यांकन करने ते यूनिवर्सिटी चा पास होइयै निकलने आह्लें गी इन्ना सक्षम बनाने लेई आखेआ जे उंदे सामने रोजगार दे सुद्दे विकल्प मजूद होन। सलाहकार राजीव राय भटनागर होरें जम्मू कश्मीर च जल जीवन मिशन तैह्त जारी कम्में च हासल प्रगति दा जायजा लैता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल अंडमान निकोबार च 21 बेनाम टापुएं दे नांऽ परमवीर चक्र विजेताएं दे नांऽ पर रखङन। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।